नई सिंध के समुझण लाइ सि मानून ए सिंध की सियासत के टन दौर में वह एक सर चार्लस नेपियर जो दौर ब्रिटिश इंडिया में अलग सूबेवारों दौर ट्यों पाकिस्तान से गड पीपल्स पार्टी को दौर अठारह सौ टेतालीस ईस्वी में अंग्रेज़न सिंध के कब्जे का बम्बई प्रेसिडेंसी में शामिल किया ऐं उन दौरान अठारहं सौ सतेतालीह ईस्वी में अंग्रेज़नि पंहिंजनि वफ़ादारनि में जागीरूं विरिहायूं पीराणनि गाॾियुनि खे नवाज़ियो उन्हनि खे मज़बूत कयो नवां पीर मुर्शद पैदा करे सिंधी अवाम खे उन्हनि जो मातहत बणायो ॿियो दौरु उणिवीह सौ छटीह ईस्वी खां शुरू थिए थो जंहिंमें सिंधी आवाम खे पंहिंजा नुमाइंदा चूंडणु पंहिंजी हुकूमत क़ाइमु करण लाइ अलॻि सूबाई हैसियत गॾोगॾु पंहिंजी अलॻि क़ानून साज़ असैम्बली खे मिली उन असैम्बली में चूंडजी ईंदड़ नुमाइंदा उन्हनि ई जागीरदारनि पीरनि मीरनि सरदारनि जी औलाद सरदारन ई हुआ जन खे अरिड़हं सौ सतेतालीह ईस्वी में सर चार्लस नेपियर जागीरूं अदा कयूं हुयूं उन दौर खे साईं जी एम सैद जी सियासत जो, जो दौरु बि सॾे सघिजे थो उन वक़्त में इक़्तदार हासिलु करण लाइ वफ़ादारियूं तब्दील करणु मामूली ॻाल्हि हुई उणिवीह सौ सतेतालीह में आज़ादी खां पोइ उणिवीह सौ पंजवंजाह ईस्वी वन यूनिट जे क़याम ताईं सिंध खुलियल माल गनीमत बणियलु हुई पंद्रहं साल सूबाई हैसियत विञाइण खां पोइ उणिवीह सौ सतरि ईस्वी ताईं सिंध लाहौर जे मातेहत रही पंहिंजो घणो कुझु विञायो उन दौरान उणिवीह सौ सतेतालीह वारनि जागीरदारनि जो औलादु सिंध जो सौदागर बणियलु रहियो उणिवीह सौ सतरि ईस्वी वारी इलेक्शन में साईं जी एम सेद वारी सियासत जो मुकमलु ख़ात्मो थियो ऐं पीपल्स पार्टी जो दौरु याने भुटोस जो दौरु शुरू थी वियो जेको अॼु बि जारी आहे उन दौरान साॻियो वॾेरो जागीरदार पीर मुर्शिद भुटो साहिब जी पीपल्स पार्टी जो हिसो थी वियो ऐं अॼु पीपल्स पाटी उन्हनि सभिनी जी महफ़ूज़ गाह बणियलु आहे अवाम अठारह सौ टेतालीह ईसवी में बेवस हो अवाम उणिवीह सौ छटीह में बि बेवस हो अवाम उणिवीह सौ सतेतालीह खां उणिवीह सौ पंजवंजाह ईस्वी में बि हुननि ग़ुलाम हो अवाम उणिवीह सौ में आंदी पर न हली पीपल्स पार्टी ते साॻिनि माण्हुनि कब्ज़ो थी वियो ऐं अॼु ॿ ईस्वी में बि अवाम नसल दरनसल ग़ुलाम बणियलु आहे पीढ़ियल आहे दॿियल लताड़ियल आहे बुखायल ऐं घायल आहे सिंध जा हुकुमरान अॼु बि चार्लस नेपियर जे पालियल वफ़ादारनि जे जो औलादु आहिनि उणिवीह सौ छटीह ईस्वी वारी असेम्बली जे मेंबरनि जा पड़पोटा अॼु बि एम पी एम एन ए, ए चेयरमैन मेयर ऐं पार्टियुनि जा सरबराह आहिनि तब्दीली कॾहिं ईंदी केर बि नथो जाने तारीख़ ॿुधाए थी त भोतार अञा बि वधीक ताक़तवर थी विया उमर कोराई मीरपुर माथेलो